रिश्ते तमाम तोड़ के सारे जहां से हम वाबस्ता हो गए हैं तेरे आस्था से। हम हैं गुलाम, हमको गुलामी पे नाज है। हम हैं गुलाम, हमको गुलामी पे नाज है। पहचाने जाएंगे इसी नामों ने। पेश को मोहब्बत के, पेश के रसूल के न इंतहाश था, न पदे फतवश था, न दे तकलीद था, और न पदे बांधे तनकीद था। पेश के रसूल बांधे सब तनकीद न शिकोले चदा से बोले उकड़ो। पेश के रसूल के तकलीद हम न दे जायज़ और ज़रूरी न दे चाकीदा से कड़ी दी नज़ब हम दासी को, और न पदे के इंतहाश था। नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम दी जिहाद पर मौका बांधे ऐलान हो कि चता सुबह खपल खपल चंदा राटोल हवाई खपल खपल कुर्बानी पर पेश कोई और जनाना रागले द खपल दखवा माशू में रावस दे हुजूर दमा दे तरफ न पके दाव आखले पोणो की तड़ले दे सय्यदी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते तपोस कई ची बीबी से पदे माशूम बांधे सको मा दा खुद यसो मियाश तो दे दखवा माशूम दे पदे बस सको। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ता बीबी अर्ज कई दा अल्लाह हबीबा जमा खावन पर जंग उहद के शहीद शवे दे मा सर बल सनिश्ता जमा कुल कायनात दा यो माशूम दे दम दे द पर तासो दे दर कोम के पतासो बांधो सो गुजार द तुरी के या पतासो बांधो सो गश राउरी दा और तमख के कवे च तासो पे आखिर बांधे बच के दे तो चावे ली दी च तखपल बच्चे कुर्बानी पदा से अंदाज बांधे पेश। बहरहाल बादशाह साहब सुहेल बादशाह साहब तोस्ता ढेर वाक़यात दागिन जिक्र करल। नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम पर मोहब्बत के सहाबी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बैदुन की विन ओस कला कि पर शरीयत के गुरु किताबों के गुरु बैदुन की विन हराम अदा द कुरान आज़ीम हुक्म दे दम मसफूह बैदुन की विन हराम अदा चदार चा द हराम अदा। और मुस्तदरक इमाम हाकिम रहमतुल्लाह तआला अलैह द रिवायत नकल करे और मुस्तदरक अग किताब दे च इमाम बुखारी और इमाम मुस्लिम रहमहुल्लाह ताला दी दखपल सहीहैन के चिकम शराइत मुकर्रर करे च पदे दे शर्तों बांधे अहादीस बराबर भी अब हम पदे खपल किताब के नकल को अगी पखपल शराइत बांधे बराबर अहादीस नकल करे दी सहीहैन जमा शवी दी सही बुखारी सही मुस्लिम जमा इमाम हाकिम रहमतुल्लाह ताला अलैह और पसेरा लगे दले चेरा दे साहिब सर द मुलाकात न शवी या दल रागले न दे गली दा हदीस दा पर शराइत द बुखारी बांधे बराबर दे दा हदीस दे इमाम मुस्लिम पर शराइत बराबर दे न पर मुस्तदरक की कमजोर हदीस निश्ता अगर हदीस च द बुखारी और द मुस्लिम न मर्तबी दी अगर टोल पर मुस्तदरक के आगा जमा दी इमाम हाकिम जमा कड़ी दी मुस्तदरक के द हदीस नकल कई च सहाबी द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगर बैदुन की विन ओस कला पजाहिर बांधे के गोरे हराम कार्य हो लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और लजीर वर कई नुदा पेश के मोहब्बत द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इंतहा हम निश्ता पदे तनकीद हम निश्ता न दे तकलीद था और न दे इंतहाश था। बहरहाल द नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम पेश को मोहब्बत के द खत्म नबूवत द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पदे जोड़शवी महफल के खपल हाजिरी दा जमुन द पारा बायस द कामयाबी और बायस द सआदत था। द नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम यो पैगाम हजरत जरीर बिन अब्दुल्लाह रदियल्लाहु ताला नुजान साहब पैगाम यो उड़ू जरीर बिन अब्दुल्लाह रदियल्लाहु ताला अन्हु सहाबी दे यजल खपल गुलाम तभी इमाम नववी रहमतुल्लाह ताला अलैह रवायत नकल की जरीर बिन अब्दुल्लाह खपल गुलाम तभी लाश में लेता खुयो कुल मजेदार असवाखना यो जय्यद असरा वाला उगोरा कुल कीमती असगोरा दे चतले दे मेला के गर्जे दो डेर मजेदार यो असी मुनते दे डेर जय्यद और डेर कुल और डेर पालवान असी मुनते दे। अच्छा तो चासो नागा न तपोस की दास बा पसो खर्च के रे पस खर्च चीलो 1500 दरहम बेदर लदर कम अगर च दे अस्तो कतल नो डेर कीमती दे और तो राजा पैसे खमा सर निश्ता पैसे बदर लागा दर कई असे जान सर रवान को सड़े जान सर रवान को जरीर बिन अब्दुल्लाह रदियल्लाहु ताला अन्हु ले चरो रसद लौटो दा सड़े दे दा अस खरसई और 1500 दरहम पखपल बांधे दे दा कीमत हुई दे खरसई अगी च दे अस्तो कतल राव कतल न दे मुसाफिर तवई चिया डेर मजबूर है द मजबूर है द सदा असखर से और या द असुन न खबर ने द असुन अगर जियादत और दागे द करवाली न खबर ने दे वर तवई च ना जो खपे जनम
خو ذاتي او جيد اسونه پیژنم خو مجبوري مې د مجبوري د لاسه خرڅوم. دا زموږ معاشره کې اکثر راځي چانسونو ته خلق پراته چرته یو سړی مجبور دی، د خلکو د مجبورۍ نه خلق څنګه فایده اخلي. دا زموږ د معاشره کې د عامه ده. منګه ته د صحابه کرامو تعلیم څه دی، صحابه کرامو ته حضور څه تعلیم ورکړي. جرير بن عبد الله نے ورته دا است ګران دی، دا قیمت ته ډیر کم وي، قیمت ته سی واکا دی ورته یره بس چې قیمت را باندې سی واکا نو 400 روپے را راکا 400 درهم را راکا دی ورته نه 400 په کمی قیمت ته سی واکا ورته چې تر راته نو بس 500 را راکا نو هغه چې د است خ چاپی راو کتل نو د خپل جیب نه 800 درهم را واغستل او د مسافر لور کړ. ډېر په دعاګانو باندې هغه رخصت شو. هغه غلام ورته وی ای جرير بن عبد الله رضی الله تعالی ګوره د خپل لاسه هغه موږ له د اس په 300 درهم راکاو، اسې به سده ته 500 روپے باندې واغست. هغه ورته وی اسې به سنا بلکې ما بیعت د رسول الله صلی الله علیه وسلم سره په دې باندې کړی چې زه به هر مسلمان ته ښېګړه رسوم. په دې باندې ما د رسول الله صلی الله علیه وسلم سره بیعت کړی دی، په دې باندې ما د الله د رسول سره لاسنیوه کړی ده. والنصح على كل مسلم، زه به هر مسلمان د پاره د ښېګړې سوچ کوم. دا سړی مجبوره دی، زه خو نیم مجبوره، لیکن د 800 د 0 روپو اس چې خرڅي او په 300 روپۍ خرڅي نو خو دې ډېر مجبوره دی. نو د مجبورانه زه ولې غلطه فایده والم؟ منګ او تاسو روزګار کو، منګ او تاسو کاروبار کو، منګ دې چانسونو ته دې سيزونو ته ګوري پراته یو چې رقم زبې یو سړی مجبور وي چې دې به یو شی خرڅي او ماته ډېر ارزان ملو شي، ماته به خمه ملو شي، د بل مسلمان نقصان دی شو چې ماته یو ښېګړه ملو شي. ګوري منګ ته حضور علیه الصلاۃ والسلام د حضور علیه الصلاۃ والسلام د صحابه کرامو تعلیمات د چې مسلمان له نقصان مور کوا، که په خپل د وسره سیږي ښېګړه وسره وکا، که په خپل د وس نه رسیږي نو کم از کم نقصان نه بل مسلمان بچ کا، بل مسلمان له نقصان مور کوا. نو ځان سره به د ختم نبوت د دې مجلس نه دا پیغام یوړو چې بل مسلمان لبا ښېګړه ورکو خو لیکن بل مسلمان لبا نقصان نه ورکو. او په اخره کې د نبی کریم علیه الصلاۃ والسلام په دې نسبت سره جوړ شوی محفل حضرت عمار رضی الله تعالی عنہ یو جلیل القدر صحابي دی، په اولین سابقینو کې دی. مور بی بی سمیه رضی الله تعالی عنها د اسلام لومړی شهیده، پلار حضرت یاسر لومړی شهید. دوه لاشونه مخې ته پراته دي، په جړه جړه راغی پیغمبر علیه الصلاۃ والسلام خپل غیږه ته رانږدې کو، خپل اوښکې ورله په خپل لاسونو باندې پاکوي. ډېر د اوچتې مرتبې خاوند دی، ډېر لوی صحابي دی. په جنگ یمامه کې د ختم نبوت په جنگ کې چې ډېر صحابه کرام په هغه کې شهیدان شوي، د دې حضرت عمار رضی الله تعالی عنہ په هغه باندې غوږ کټ شوی. د انسان چې یو غوږ او بل نه نو داسې لږ ښکلی نه ښکاري. یو کس ورپسې اواز وکړه چې دې زه غوسه کومه، اواز ورته وکړه کټ غوږیه، د ورپسې مخ راواړو، ډېر په محبت ورته وایي لبیک حاضر یم ووایه راته څه وی؟ دې ورته ما خو ته غوسه کولې، ما خو ته قارولې چې ته به غوسه شې، ما داسې وګڼل چې ما ګنې تا ته یو کنځل وکړل، خو لیکن تا د هغې دپاره ما له داسې عجیبه جواب راک. دې ورته وایي د نور بدن راته پته نه لګي، دا چې کوم غوږ مې کټ شوی دی دا د ختم نبوت په پهره باندې کټ شوی دی، او زه په دې غوږ باندې فخر کوم چې زما دپاره الله تعالی د بخښنې باعث ګرځي. نو دا غوږ به رالو کړو نور موږ ټول عمر تیر کو، کله مو په روزګار کې تیر کو، په نوکرو کې هم تیر کو، په خپل منډه ترلو کې هم تیر کو، لیکن دا څو لحظې کې موږ د حضور علیه الصلاۃ والسلام په عشق او محبت کې تیر کړل، دا به زموږ دپاره داسې چې دا موږ الله ته هم پیش کولی شو، د الله حبیب ته هم پیش کولی شو چې د الله حبیبه ورځ د قیامت باندې موږ ستا د محبوب په محبت کې خدای موږ یو څو منټونه ایستو او ستا د محبوب په یاد کې ناستو. الله جل جلاله دې باعث د شفاعت د رسول الله صلی الله علیه وسلم دپاره دا زموږ او ستاسو یو بهانه او یو وسیله وګرځي. واخر دعوانا الحمد لله رب العالمين.